आज आम्ही गुरुकुल अकादमीत सरस्वती पूजनाचे आयोजित केले. सगळ्या शिक्षक वर्ग, पालक आणि भुरग्यांनी खूप उत्साहान उमेदीन तातूंत भाग घेतलो. सरस्वती ही विद्या आणि बुद्धीची दैवत जावन आसा. तिच्याच कृपेन आणि आशिर्वादान आमकां ज्ञानाची प्राप्ती जाता. सरस्वती पूजन हे आमी दर वर्सा शाळेन मनोवपाचे हेतू म्हळ्यार भुरग्यां मदीं परंपरा, रिती, पद्दती हाची जाण करून दिवची.